ओए, क्या कर रहे हो? जल्दी जल्दी पेड़ काटना स्टार्ट करो। हरियाली ला काट के कइसे होही जिनगी के निस्तारी? कइसे? ओमन कोयला खातिर रुख ला चुनत हे नहीं, त धरा दे एक बोरा कोयला ला। जा बाबू, तहूँ देख के आबे। साड़ी तोर मजूर पाखी, धर ले न मोला साखी। चूरी पहिर के ते बड़ मुस्कान। कइसे बइठे हस? तुहरे तो अगोरा में रहेन। अच्छा। हाव। कइसे? मैं कहत रहेन हाँ? कि धान वान हर तो बेचा गिस ना। हाँ। मस्त पैसा भी आ गिस ना। त? त मोर हाथ ला देखा ना, कतना जुच्चा जुच्चा हाथ में दे, एक एक ठी चूड़ी ल पहने हो। हाँ। एहू ला तुहर आँखी ल थोड़कन जूम करके देखा ना, नकटा हो गे हे। फंसाहा कहत हस। ना, हाँ, सही में का बोलथे, एको दू बोरा चूड़ी ले देवा, ज्यादा नहीं कहत हो। कुछ नहीं लेना है, अभी मोर धंधा पानी करना है। धंधा पानी करना है? त? त धंधा पानी कर लिहा ना, मैं तो साड़ी वाड़ी के बात कर, इसने इसने अच्छा लगथे का बताओ? ना, हाँ, अभी तो साड़ी वाड़ी कहत, तहूँ कछु कछु मांगबे, मोर धंधा पानी करना है। का धंधा करिहा? मैं वो चौक में पान ठेला खोलहा। पान ठेला? हाँ। लेकिन वो चौक में तो आहू ले दू ठी पान ठेला खोला हे, नी चले, नी चले। त बरा भजिया, आलू गुंडा सब बेचहा। ए, नी चले, नी चले, मैं कहाँ तिहा चलही, मैं बताऊं? का? मस्त धंधा है। बता तो। लिपस्टिक पाउडर के दुकान खोला, फैंसी स्टोर। अच्छा। बढ़िया चलही, एकदम मस्त चलही। मोला तो साथ चाहिए, सलाह नहीं। मैं मोर दिमाग से करहा, कछु करहा तेला। घर बनाए, घर बनाए, गुचा गुचा बैठन देवा महू ला। अकेला अकेला बैठे। आ गा बाबू गा। कइसे? मोला 5 लाख के जरूरत रहिसे। दादा, 5-6 लाख? किसे करबे 5-6 लाख ला? मैं एक ठो बड़ भारी ना बिजनेस करहूँ। का के बिजनेस जानत हस? एक का के? फैक्ट्री खोलहूँ बड़ भारी। फैक्ट्री खोलबे? हाँ। का फैक्ट्री? ओमा ना गोरिया होके क्रीम बनाहूँ गा। हाँ। महू गोरिया हूँ, सब ज्यादा दुनिया में पर्रा। अच्छा। हाँ, ता। तला तो कइसे बनाथे जानथस? हाँ, जानत हो ना, ए दे, चाउर पिसान, गहूं पिसान, नून, आटा, दूध, सोडा, सब ला मिला के बनाथे। हाँ। वो बही ह ना मिला के चुपरी से तो बड़ भारी पर्री हो गे हे। दादा। हाँ, तो महू ह पर्री अउ किसे। अच्छा। ता, बड़ भारी स्टार हो जाबो, का के दुकान के। हाँ। हाँ, ता, ओमा ना, ते घर जाके बेचबे। हाँ। ता। मैं जहाँ बेचे। हाँ, ता पैसा आता त थप्पी। हाँ। अउ ना डब्बा पूरा पैकिंग, हाँ। सोल्ड। हाँ। अउ मैं एक पार में करिया फोटो, हाँ। एक पार में पर्रा फोटो। हाँ। त दे पैसा। अच्छा दिमाग बतात हस नी। मैं मोर धंधा ल करहा कि तुमन के धंधा ल करहा रे? ठीक तो कहत हे। का ठीक कहत हे? ठीकेच कहत हे। ठीकेच कहत हे। ते तो वही लइका के बुद्धि में आ जात हस। हाजी काती हाजी। का हो गे रे, का हो गे? मैं दिन ते दिन सुखा जात हूँ, तुमला देखना नहीं है। हाँ रे, तैं पूरा दिन दिन झटकुन चपक हो जात हस। सफा मोर आहार ह कम हो गे, खवई पियई ह कछुच नहीं होते। मोर आहार ला बढ़ाए बर कछुच करा। तोर आहार ला बढ़ा दँव मैं। हाँ, बढ़ावा। रुक जाता है ता। धर, आहार मिर्चा खा, तोर आहार ला बढ़ा। ये आहार मा पेट भर जाए, लेकिन आहार नहीं बढ़ाए। टाइम कतना होत हे? 11 बज के 11:30 मिनट होत हे अभी। का तो अतके जल्दबाजी होय हे रे, चिद कोचक दे रहे मोला, बंद के छेदा उदा नहीं होस तो डॉक्टर का जाए लगतिस। पूस के महीना हे, फुस ले दिन गुजर जात हे, ओकरे लोग काम बूता करे टाइम टेबल बनाए हवा। अभी कतक टाइम होथे बतावा? टाइम, अच्छा रुक देखा था, 11 बज के 15 मिनट हो गया अब। रुका, रुका। धरा ला जावा, अब पिसान ला पिसवा के आवा जल्दी। हाँ, टाइम हो गए। हाँ, टाइम हो गया, जावा, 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 जल्दी जावा। हे दुर्गेश, रुक, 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 रुक। आई। चल ना यार, पिसान ला पीस देबे। ना, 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 तैं जा घर में छोड़ देबे, मैं बाजार जात हूँ। बाजार का करे जात हस? तैं तो जानत हस, ए दारी मोर फसल कम होहे, ओकरे कीटनाशक अउ उर्वरक लेहे जात हूँ। अरे, त बाजार जाए का जरूरत हवय? भारत एग्री ऐप हवय ना, मैं सब सामान उहीं ले मंगात हूँ, नहीं जानत हस, फसल कतका अच्छा होय हवय। हाँ यार, ए दारी तोर फसल सबसे अच्छा होहे, लेकिन ये भारत एग्री का हे? भारत एग्री कृषि दुकान, कृषि प्रोडक्ट खरीदे के एक होलसेल दुकान की तरह हे। अच्छा। अउ एमा 100% ओरिजिनल असरदार कीटनाशक, ग्रोथ प्रमोटर, हाइब्रिड बीज, रासायनिक, जैविक दवाइयाँ अउ खेती म लगने वाला सभी प्रोडक्ट मिलही, वो भी होम डिलीवरी के साथ। होम डिलीवरी? वो भी कै दिन म? 3 से 4 दिन म डिलीवरी, वो भी मार्केट से कम दाम म, यानी होलसेल रेट म। वाह यार, सही ऐप हे। हाँ, त किसान भाई मन ला खुशखबरी के बात हे कि अगर आप मन भारत एग्री ऐप से कुछ भी खरीदिहा अउ मोर कूपन कोड यूज करिहा, त आप मन ला पहली ऑर्डर म 50% डिस्काउंट मिलही। ये होइस ना फायदा वाली बात। त आज ही भारत एग्री कृषि दुकान म जावा अउ कृषि बर जरूरी उत्पाद ऑर्डर करा, लिंक डिस्क्रिप्शन अउ कमेंट पिन म हे। चल, चल, ऑर्डर करत करत तोर पिसान ल पीसिहां। हाँ, चल, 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 चल। अउ पैसा लाए हस ओ दारी, 2-4 रुपया अउ बचे हे। हाँ, ला। चल, घुच, घुच, घुच। चल, चघा, चघा, महूँ चघा, चघा। ना, रुक ना, गिर जाबो। बाबा, टर्रा तो ठोक्को फरे हो बहनी। हमर टर्रा म नजर मत गड़ियात रह। सफा टर्रा सोला जाथे नजर गड़ई म। हाँ, अतकी फरे हे, एको ठी दे ओ। एक ठे 20 रुपया हे, लेकिन तोर बर 15 लगा देहूँ, 5 डिस्काउंट कर देहूँ। ए, रहन दे बहनी, नी खान। ओ, मैं कहे आए रहेन कि तोला एक ठी बात कहे रहेन, तेहर याद हे? का कहे रहे हो? हाँ, तोर स्टोरेज हर ना कुछ ज्यादा ही फुल हो गइस हे, थोरकन कम कर। अतकी इम्पोर्टेंट बात कहे रहेन तोला, भुला जाथस त। ले ना, बता का कहे रहे? हाँ, ओ जंगल अंग लकड़ी बीने जाबो कहे रहेन नी। मस्त सुक्खा सुक्खा लकड़ी हे, लानबो सबला। हाँ। अउ हल्ला झिन कर रबे, हमीच मन जाबो। हाँ। हाँ बहनी, लेकिन कोई पूछी ना, तो नरवा कती अंग जात हन कह देबे, लेकिन जंगल के नाम झनीच लेबे। हाँ हो। ठहरो तो सही, सोचो तो जरा। मौसम की रवानी तुम ही तो हो। ले भाई के बड़ नचवा डारे। का कहना हे तो? दोनों झन का खुसुर पुसुर करत तुमन? हमन नरवा अंगत जात हन। काबर? इसने कछु काम करे बर। महूँ ल लेगिहा? नहीं लेगन। वैसे भी हो नहीं जाओ तुमन जगह में, तुमन जगह जहन तो मैं बदनाम हो जहाँ। हाँ, हमन संग जाबे त बदनाम हो जाबे, भीमा मोटू के संग घूमबे बदनाम नहीं होस तैं? मैं नहीं हों, काबर के बोलते मैं गोठियातेच नहीं हों, मैं हमन के तो ब्रेकअपेच हो गया है। ले भाई, ये तो हमन जान दे। जावा। महूँ मोर गमछा ल धर लेथों। ये सेम सेम बहिनी। हाँ, ठीक के याद करे। कैसे, कहाँ जात हे? ओ जंगल अंग जात रहेन लकड़ी बीने बर। ओ तो शेर भालू रथे, झन जाते। शेर भालू रथे? हाँ। जंगल म हावय बघुआ, तोला खा जाही बघुआ। अच्छा, लेवा जावा। ते सुन वो गोरी। काबर ओतकी तार मुँह ल तोप डारे हस? मोर डर लागत हे यार। कहाँ डर लागत हे? अतकी जंगल झाड़ सुनसान म लाने हवस। अतकी डराबे त तैं मोला का मया करबे? बड़ डर लागत हे यार एमे। आ छोड़ मोर हाथ ला, कतका जोर से चिप दे हस डर के मारे। चल, ए मेर बैठबो। दादा। ए मेर कोई नहीं सुने हमर गोठ बात ला। हे हे, मस्त सुनत हों गोठ बात ला। ए रुक, तोरो कान हे गा? हाँ ता, मोर कान ह तऊ सुपा असन हे। झन सुन ना गा हमर गोठ बात ला। हाँ हो, लेवा तुम गोठियावा, मैं जात हूँ। मत सुन, कान ला बंद कर ले। ददा, विचित्र रुख हे गा, हमन के कान वान हावय ते सुन डारत हे हमन के गोठ ला। तोर बारे में मैं का का सुनत हों एखनी? का सुनत हवस? आने आने टूरी मन ला गोठियात हस, एती ओती ल झाड़हा ना त ठीक हो जाबे, समझे? जद करबे न त हाथ ला काट दहूँ मैं। नी काटबे हाथ ला, तोर शरीर में ज्यादा खून हावय त ओकर गुनी ला दान कर देते, का हो जातिस? नी करों, मैं काबर करों? बड़ा दान कर देबे। तोरो बर नी काटों मैं, मैं काबर काटों? ए झोला म काय हे? एमे खाए के हे। हाँ? बाद में तोला भूख लागे न त खाबे। हाँ। अरे देख के मुस्कुराए बने हंसे खसखसा के, देख के मुस्कुराए बने हंसे खसखसा के। कैसे जी, कहाँ कहाँ जात हो? हमन जंगल झाड़ी जात रहेन जी, चला तुहूँ लकड़ी बीने जइहा त। हमन नइ जान जी, हमन तो 12 महीना गैस म रांधथन जी, चूल्हा वा नइ जलान हमन तो। अच्छा। हाँ, 12 महीना गैस म रांधथा कहाथा, साल म तो एक गैस ल भरवाथा, तेकर हीटरेच म रांधथा, बड़ फुटानी मारत हवा। हे गे चुपे रहा, लाइनमैन वाला ह सुन डारही त धर के उल्टा लेग जही। हाँ रे, जब तोर भैया ला पिसान पिसवा के सकही त हमरे घर भेजबे। बाद में रहा ना। अउ का लुकात रहे बता तो? कछु तो नहीं। का लुकात रहे बता तो? अतकी सर्दी में तोला कोन खाए बर कहाथे आइसक्रीम? सर्दी खांसी बढ़ जाही त अउ रेंठा बोहाही तोर। त हाँ बाबू गा। हाँ? ओ गुटखा म लिखाय रथे, ओकर माखुर म। हाँ। कैंसर होथे कके, अउ बीड़ी म लिखाय रथे, कैंसर होथे कके। हाँ। हाँ, तेमा कइसे लिखाय नहीं, सर्दी होथे कके? त लिखाय नहीं तब खा देबे। जो, जो। धर भाई गे, मैं जात हूँ, भैया ला बुलाए। कहाँ से रे पिसान पिसा के आ गे रे? ए दे हमें हाँ। ये, त कइसे एती आ, कइसे आस तैं? कहाँ हे घर के हमरो? ए, मैं जानत हूँ, त देह का तेला तो बता। ए, पिसान हे। हाँ, त एला मोला देबे त बता, हाँ। तैं पिसान ला का करबे रे? अगा, मैं एक ठन गोरिया के ना फैक्ट्री खोले हों ना, हाँ, त ई पिसान के जरूरत हे, त दे दे मोला दे। हाँ, धर, धर, बता कहाँ गे हे? ओमन ना मोर माँ, अउ ना तो डौकी करके नहीं, वो जंगल गे हे, लकड़ी ले सूखा सूखा। हाँ। मोर बाबू, अउ तोला ना बुलाए हे, जंगले चल। हाँ, ले चल, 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 निकल, चल। ओमन ती बुलाइस हे, कहाँ का दिखाई देत नहीं, अभी ले ओमन कहाथंव, काती आत गया था। दूसरी देख तो दे। कैमरामैन पूरा शरीर भर ला दिखाना का। कलगी ला मुड़ मा तैं बांध लेना वो, हर नाच लेना वो, डीजे वाला भैया दिलदार हे। दादा, गा रे। भैया कौशिक हा दिलदार हे। काय रे, ना किसते? काय रे? ए लुगरा म ते भारी सुंदर दिखत हस। लुगरा म मैं सुंदर नहीं दिखत, लुगरा मोर में सुंदर दिखत हे। हाँ। मैं तो धरे रहे हाथ तोरे जान के। दिन हो या रात, आजा मेरे पास। आ तीर म आना जाथस काबर मोर ले धुरिया धुरिया। तैं लुगरा म हे, अतका सुंदर दिखत हस। चल जल्दी लकड़ी बीनबो, तैं भात साग बनाबे। लेकिन ना, मस्त दिखत हस। चल। गोरी वो मैं तोला देखत रहिथों ना। अतके सुंदरता ला कहाँ लुकाए रहे तैं? अतके सुंदरता ला कहाँ लुकाए रहे तैं? अउ शादी से पहली आने पटाए रहेन मैं। रुक, मैं गलत कह डारेन, मैं फिर से कहा। अतके सुंदरता ला कहाँ लुकाए रहे तैं? अतके सुंदरता ला कहाँ लुकाए रहे तैं? अउ शादी से पहली तोर चेहरा मोहाए रहेन मैं। तोर दीवानी, मोर दीवाना। अब चल लकड़ी बीनबो। हो गयो रे, तोर मया मा पगला रे। अरे, कच्चा हे, वो साल भर म नी बराय। बीन। धुकुर पुकुर जी मोर खरत रहिथे। का हो गे रे? कोई आत हे असन लागत हे। मैं कुकुर वाला आवाज जानथंव, मैं भूंक देथंव त डर्रा के भागही ओमन। हाँ, ले जल्दी भूंक, जल्दी भूंक। दादा, जंगल में कुकुर? सुनो ना, कुछु गड़बड़ लागत हे मोला। कुकुर या तो टेंशन में होही या कुछु होही। चला देखबो का हे त। चला। जबर कुकुर हे। कइसे? एकर संग चक्कर नी चलत हे कहत रहे, एती का करे आए हस? नी चलत हे रे बहिनी, ये छना मोला लेके आए हे चपो के। भारी चपो के कइसे ले आनी तोला? इहे लाने हे, धर तोर झोला ला। मुझे जाने दो, मुझे जाने दो। तोला तो हमन अब मारबो भैया। मत मार भैया, एक घुन मोला भूख लागत हे, पहले खा लेत हूँ। खाली छिलका हे एमा, टूरी झोला धरा के भाग गिस। भोला दीवाना ला तैं झोला धराए वो, भोला दीवाना ला तैं। लेवा भाई, दोनों भाई शरीफ लागत हवा ले तो अच्छो हे, लेकिन इसने जंगल संगल मत आबे, त निकल। चला हम भाई के लकड़ी लेके जाबो घर, चला हम टाइम हो गया। झूम लेबो, झूम लेबो, नाच लेबो, गाबो बस्तरिहा गाना। बब्बा, हमर घर में भूत, भूत। ये तिया हमरे टुरा हे। कइसे रे टुरा, हमन घर में रहन तहाँ ले तोर तपाईच करत रहथस। काकर लगाए हस रे? अगा, मोला गोरिया के फैक्ट्री खोलन नहीं देते, काल से मैं अपने घर में एक्सपेरिमेंट करत हूँ। अच्छा। अपन के दिमाग। हाँ। बड़ दिमाग हे भाई, लगा दो भाई। चल, लगा, चल। लगा, लगा। डरवा देथे दिन मान के। हे, हे, कइसे कहास रे? हाँ जी। आई? एमा जत्ता ठंडा ल धर ले, हाँ? हाँ। ओकर बाद गर्मी घानी कही ना? हाँ। मई अप्रैल में? हाँ। एला रूम में ढीली, हाँ? तेकर रूम में ठंडा ठंडा हे। हाँ, ओतका में का एक्सपायरी डेट खतम हो जाही रे। हाँ जी, एला त मैं सोचे नहीं रही जी। हाँ, का सोचे, बिन बुद्धि के आदमी हे। चल, चल, अच्छा हो, चल, सुबह चल। एला अभी ढील दा, हाँ। हाँ, चल। ए टुरा, कइसे में उंघात हस? रात भर सुते नइ हस का रे? सुतत रहेन गा, तने भूत आ रहिसे हो गई, अउ मोला ओते तो झिकत रहिसे, लटपट बाचे हों मैं। बन गे टुरा, कइसे मटखनवा अंग नी लेगिस तेकर, फेर उहाँ ला जिंदा नी आय ते। लेगत रहिसे, जो भीथी के छेंका रहिस नी, हाँ, मैं बाचे हों लटपट में। हाँ। त गोदरियो का मार झिकत रहे, काबर कि शांति सुतो तो फिन झिके, शांति सुतो तो फिन झिके। हाँ। हाँ, त लटपट बाचे हों। वो तो मैं वाले, मोला जाड़ लगत हे त मैं झिकत रहेन। तो चक्कर में मैं जाड़ होय हों। मोला मारबे? त? ले, डारबे डारहा ला अभी। चल जा तू घर, सुतबे अउ। घर में भूत आही। हागा, हागा भैया, हसदेव जंगल में बड़े-बड़े अधिकारी आए हवय। रुख ल चुने के बात करत हवय। का? हाव। गऊ का? गऊ के। इही जंगल, इही झाड़ी, इही बन मा वो, आवो, आवो बहिनी उधर है। मोर। तू मन लोग सुन दे है नी, है? ना गा भैया, हमन दिहाड़ी में आए हन गा, हमन मत मार गा। तब को तुमन सुन दे कोन कहिस? वो अधिकारी कहिस, अधिकारी ले बात करिहा तुमन। कहाँ है अधिकारी? अधिकारी अभी आए नहीं है। चल अधिकारी देखबो भाई, छोड़ दे, छोड़ भाई, छोड़ दे, अधिकारी देखबो, चला तो। हव दाई, कछु कह ना, बाबू कन लड़े हो तो कूद परथस, आज तोर मुंह सुक्खा। अउ ते बाबू, माँ कन दारू पिए के पइसा मांगे बर हो जाथस, अउ आज गोठियात नइ हस कछु तहूँ। कइसे? इसने बइठे रहिबो त कछु नइ होवय, ओमन कोयला अतका निकाल के ले जाही। पिछले दफी ओमन परसा कोल माइन खोले रहिसे, उसने कछु खोलही, जाने, पूरा पेड़ पौधा ला काटही, उपजाऊ जमीन ला बंजर बनाही, त पेड़ पौधा प्लस तो जानवर, चिरई चुरगु मन कहाँ जाही? तेकर ला हमन ला रोके बर कछु न कछु तो करना पड़ही, त हमन के पेड़ पौधा रही अउ प्रकृति रही, जाने? ले फिर आ गए। आवा, आवा, एती अब। आवा तो आवा। तेरे को क्या लगता था कि नहीं लौटेंगे? कइसे? ओमन कोयला खातिर रुख ल चुनत हे नहीं, त धरा देख बोरा कोयला ला। जा बाबू, तहूँ देख के आबे। अरे, एक बोरा म का होही? ओमन के मांगबो त ओमन कई बोरा दे दिही। नीचे म कई ट्रक, कई टन, कई रेलगाड़ी, ओतके नीचे म कोयला हावय, सब निकालही अउ ले जाही जाने। अउ राजस्थान सरकार ल देत हावय। हमन ला ना प्रकृति ल बचाना हे, त कुछ न कुछ तो करे बर लगही जाने। हमन अउ का करी, मोर समझ तो नइ आत गा, पूरा टेंशन आ गे हे मैं। 10 साल पहिली के लड़ाई लड़त आत हन हमन, बचात, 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 तभो ले खाओ, बचाओ, खाओ, बचाओ वाला चक्कर हो जात हे। कोन मदद करही? एक झन बड़े आदमी के मैं नंबर धरे हवं, ओकर पीछे म 200-300 आदमी हवय। मोला कम से कम फोन लगाहा ना, त ओतका आदमी आंदोलन म आही ना, त कुछ न कुछ होबेच करही जाने। तहाँ ले हमन ओसने बचा सकबो। मैं राहुल फोन लगा, ठीक हे? चला तुम। हेलो बड़े भैया, नमस्ते गा। नमस्ते, नमस्ते नरेंद्र भाई। अउ कइसे फोन लगाए हस, बता? हाँ गा, वो भैया कहत रहें मैं, वो फिर से ना हसदेव जंगल ला काटे बर अधिकारी मन आत हे कदे। ता वही तोर पीछे अउ 200-300 आदमी हे, तेमन ला त लेके आ ना, आंदोलन करथेन त फिर बच पाही जाने हसदेव जंगल ह हमर। देख भाई, अतका दिन ले हसदेव जंगल ला हमन बचात बचात आत हन, तभो ले काटबोच कहत हे। अउ तभो ले का कर सकत हन? अउ महूँ अभी कुछ काम से रायपुर आए हँव कदे, लेवा ना तुमन कछु करा, अउ जैसे ही मोर काम खतम होही रायपुर ले, तहाँ ले मैं आत हँव, ठीक हे? का कहिस बड़े आदमी हर? बड़े आदमी ह ना, अभी थोड़ा काम म बिजी हे कहत हे, रायपुर म कइसे, त आहा कइसे, तुमन कुछु कुछु करत रहा कहिस हावय, जावा रोका कहिस हावय, हसदेव बचाओ, एक ठो ऐसे बोर्ड सोर्ड धरा कर, लेकिन ना, वो आए म बहुत टाइम लग जाही वो। टाइम लगही त तो नहीं बने, हमन ला तो अभी कुछ करना पड़ही ना। कुछ करना पड़ही। चला ना जी, रोटी ल खा ला, सफ्फा जुड़ा गे होही। अउ कति मुँह म रोटी ल खाबो, अई? अब जब तक हसदेव जंगल नहीं बच पाही, तब तक मैं कछु खाऊं नहीं। काबर नहीं खाऊं? काबर के तो भूख प्यास लगबे नहीं करे, वो सब दिमाग होई चलत रही जाने। जावा, जावा, रुख ला काटे चालू कर डारिस ना। ओए, क्या कर रहे हो? जल्दी जल्दी पेड़ काटना स्टार्ट करो। और हाँ, रुकना नहीं है। जावा तुम लोग, जावा, जावा, जावा तुम लोग, जावा, जावा। साहब। क्या हुआ? मत कटवावा ना रुख ला साहब, पेड़ पौधा ला मत कटवावा साहब, ये हमर जीवन है। हरियाली ला मत कटवावा साहब। अरे यार, मैं बताऊं, हाँ। ये जो पेड़ जो कटाई चल रही है आपके जंगलों की, ये आपके विकसित के लिए, विकास के लिए आपके, ठीक है? आप जिस तरीके से अभी रह रहे हो, ये हालात काफी सुधर सकते हैं, ठीक है? कब तक गरीब रहोगे आप लोग, हैं? कब तक जंगलों में रहोगे? आगे बढ़ो टेक्नोलॉजी के अंदर, ठीक है? आपके विकास के लिए, ठीक है? टेंशन मत लो, सब ठीक भी हो जाएगा और सब बढ़िया भी रहेगा। हम भी इस नेचर से जुड़े हुए हैं, आप भी जुड़े हुए हो। आप जो चाहते हो, हम भी चाहते हैं, लेकिन ये सब आपके विकास के लिए है। विकास, विकास, अउ कतका विकास होही? हमन जब स्कूल म जान, त हमर गुरुजी ह पेड़ पौधा लगाए। आज वो पेड़ बहुत बड़े बड़े हो गए, ओकर से आज हमन ऑक्सीजन लेथन। जब हम पेड़ ला काटथन, त ओमा रोए के आवाज आथे, कभू कभू आंसू निकलथे। अब पेड़ पौधा के दर्द ल वही समझ सकही, जेला प्रकृति से प्यार हे। अब तुमन ला प्रकृति से कहाँ प्यार हे गा? आज ये पेड़ मन कट जाही, जंगल उजड़ जाही, अउ इहाँ वर्षा नहीं होही, त वर्षा नहीं होही त खेती बाड़ी नहीं होही, अउ खेती बाड़ी नहीं होही त हमन काला खाबो? कोयला ला खाबो? रोक देवा सर, ऐसे विकास के हमन नहीं जरूरत। नइ चाही ऐसे विकास, जेमा जिनगी के टूटे आस। हसदेव बचावो, हसदेव बचावो, हसदेव बचावो, हसदेव बचावो, हसदेव बचावो। ना त संगवारी मन ला वीडियो बने लागिस होही कि नहीं लागिस होही कहत मैं। कुछ अलग बना हे ना दारी, तो अच्छा लागिस होही ना। हाँ, लागिस होही अब। हाँ, हसदेव जंगल। हाँ, हाँ, हाँ। हाँ भैया, तुम मनित में भुलाए रहे हो, तो कैमरा चालू हो गया, जल्दी कहा, का कहा होते? हाँ, हाँ। ता, हाँ, ले गोठिया, गोठिया। ता संगवारी हो, वीडियो के कहाँ मेर ह बढ़िया लागिस हे, अपन कमेंट करके बताहा। अब बिना सब्सक्राइब करे देखत होइहा त सब्सक्राइब कर लेवा। और ज्यादा से ज्यादा शेयर करिहा, और शेयर करे तेल में 10 दहा। हाँ, 10 20 शेयर कर दो वीडियो ला। ता संगवारी हो, हसदेव जंगल के ऊपर हमन के एक ठो वीडियो रिहिस हवय, तो ये वीडियो शेयर करा संगवारी हो, हसदेव जंगल बचना चाहिए। अउ हाँ, वीडियो में कछु भी गलती हो गई तो हमन ला माफ करिहा। अउ भारत एग्री ऐप के लिंक संगवारी हो कमेंट डिस्क्रिप्शन बॉक्स में है, त आज ही भारत के अपन ऐप भारत एग्री ऐप में जाके कम दाम में ऑर्डर करा, काबर के देश बनत स्मार्ट, त किसान भी बना स्मार्ट। चला हे लुकु लुकु। लुकु लुकु। लुकु लुकु, हाय हाय लुकु लुकु।